किसी ए संतान पैदा कर ल्यो, आदमी के हाथ में है। सनातन का लेख कहता है, चाहे डॉक्टर पैदा कर ल्यो, चाहे मास्टर पैदा कर ल्यो, चाहे संत पैदा कर ल्यो, चाहे डाकू पैदा कर ल्यो, चाहे चोर पैदा कर ल्यो, हाथ में है। उसकी एक विधि है, जैसे शादी के बाद पति पत्नी गृहस्थ अपणावें और जब संतान उत्पत्ति करनी हो, लेख न्यू कहै, 6 महीने कम से कम दोनों धणी बीर ब्रह्मचर्य का पालन करें, परमात्मा की आराधना करें, झोली फैला के मांगें, हे भगवान, इन गुणों से संपन्न पुत्र हमारे घर में पैदा हो। जैसे कृष्ण भगवान ने प्रद्युमन पैदा किया तो 12 साल का ब्रह्मचर्य निभा के फिर प्रद्युमन को पैदा किया है, ऐसा लेख है। करे सै कोई न्यू? हाँ, न्यू ना बेरा कद पैदा हो, कद गर्भ ठहर गया, कद पैदा हो गया। अनवांटेड पॉपुलेशन, जिसकी कोई चाहत नहीं, बेरा ही नहीं माँ बाबू नै कद गर्भ ठहर गया, कद एवो ही हो गए तो एवो ही काम करेंगे। उन्हें बेरा ही नहीं। जब जैसे ही फिर 6 महीने बाद फिर वे गृहस्थ अपणावें, जैसे ही गर्भ ठहर जा तो 9 महीने फिर ब्रह्मचर्य का पालन करें। अर 9 महीने वो गर्भवती कैसे रहे? अर ना तो भाई बीज बो दे, उसमें फिर हल रोज हंडाए जा, रोज हंडाए जा, तो बीज कट फिट जाता है, फिर वो पैदा नहीं होता। इतने संयम से फिर मनचाही संतान ले। दादा मांगेराम ने कहा है, हे रे बेटे का वरदान मिल्या, फेर राणी फूली नहीं समाई। अरे शुक्ल पक्ष के चंद्रमा ज्यूं या दिन दिन होगी कला सवाई। अरे बेटे का वरदान मिल्या, राणी फूली नहीं समाई। शुक्ल पक्ष के चंद्रमा ज्यूं दिन दिन होगी कला सवाई। बेटे का वरदान मिल्या, राणी फूली नहीं समाई। शुक्ल पक्ष के चंद्रमा ज्यूं दिन दिन होगी कला सवाई। बेटे का वरदान मिल्या, राणी फूली नहीं समाई। बेटे का वरदान मिल्या तो राणी फूली नहीं समाई। शुक्ल पक्ष के चंद्रमा ज्यूं दिन दिन होगी कला सवाई। इब छोरा ले गया सै रोहतक बहू नै। के करण गए सै? बोल्या, बहू कै सोआ लागे सै आए महीने। क्यों लागे सै? क्योंकि नियम से नहीं रहे। नियम बताए हैं दादा नै, न्यू रहे ना तो आए महीने सोआ लवाण की जरूरत है। कोई भी वो 9 महीने की प्रक्रिया का वर्णन है, पहले महीने से नौवें महीने तक न्यू रहे तो दिव्य संतान पैदा होती है। पहला महीना। पहला मास लाग्या राणी नै। ओ पहला मास लाग्या राणी नै। सुआ सुपारी खाण लगी। गंगा जल का लोटा लेके सब्जी सींचण ओ जाण लगी। दूजा मास लाग्या राणी नै, मटणा मलमल न्हाण लगी। 24 घंटे हरि हरि रट्टी वा हरि कीर्तन गाण लगी। 24 घंटे हरि कीर्तन गाण लगी। अरे तीजा मास लाग्या राणी। तीजा मास लाग्या राणी नै। चेहरे पर छागी चरदाई। शुक्ल पक्ष के चंद्रमा दिन दिन होगी कला सवाई। बेटे का वरदान मिले, राणी फूली नहीं समाई। शुक्ल पक्ष के चंद्रमा। और भाई जी ने 100 रुपये, प्रधान जी नाम बताए नहीं, काफी नाम पहले, 100-100 रुपये और भाई जी 200 रुपये, बार बार धन्यवाद, धन्यवाद। युवान। छोटा बेटा है युवान। अरे भाई, दूध के दांत टूट रहे हैं, हवा लिकड़ जा, यो भी के करे। 200 रुपए का इनाम दिया, भगवान तेरी सब मनसा पूरी करे। बार बार धन्यवाद, धन्यवाद। अरे भाई, किसे ने गाम न्यू कहा है भाई, यो देश्वर ही झूठा है, गाम में ब्योंक हो रहा है। दादा न्यू कहे, अगले 3 महीने में माँ ये संस्कार गर्भ में ही दे देती है। और देखो भाई, बच्चे वो नहीं करते जो माँ बाप कहते हैं, बच्चे वो करते हैं जो माँ बाप करते हैं। माँ बाबू फोन देखेंगे तो छोरा फोन देखेगा। जिसका घरां बैठक में दारू पी जा है, उसका छोरा बाट में है, कद बाबू वाला मुड्ढा खाली हो अर इस पर मैं बैठूं। मतलब के जो माँ बाप ईश्वर का भजन, पूजन, यजन रोज नहीं करते नियम से, और वो न्यू सोचे तेरा छोरा भजनानंदी हो जाए, ये उसकी माँ बाप की बेईमानी है। अगर छोरा भजनानंदी बनाना है तो पहले माँ बाप को भजन करना पड़ेगा। उसने देख के करेंगे। बच्चे की भी आया था युवान, इसने कोई बोध नहीं ना वासना, पर बालक छोटे छोटे खेल लेंगे, जब भी न्यू कहेंगे, "आजा पापा मम्मी खेल लो।" वासना तो नहीं है, पर पापा मम्मी का बेरा ही नहीं है। जो करोगे न्यू के न्यू करेंगे। न्यू बोला, माँ अगले 3 महीने में चौथा, पांचवा और छठा ये संस्कार गर्भ में ही दे देती है। क्या कहा है? चौथा मास लग्या राणी ने। चौथा मास लग्या राणी ने। झूठ बोलणा छोड़ दिया। सत का मर्जा धर्या कालजे, घाट तोलणा छोड़ दिया। पांचवा मास लग्या राणी ने, घूंघट खोलणा छोड़ दिया। कदे मेरा बेटा काला हो जा, बाहर डोलणा छोड़ दिया। कदे मेरा बेटा काला हो जा, बाहर डोलणा छोड़ दिया। अरे छठा मास लग्या राणी ने, छठा मास लग्या राणी ने। नए नए कपड़े करे सफाई, शुक्ल पक्ष के चंद्रमा, चंदन होगी कला सवाई। बेटे का वरदान मिले। ओ राणी फूली नहीं समाई, शुक्ल पक्ष के चंद्रमा, चंदन होगी कला सवाई। अरे रघुपति राघव राम पतित पावन सीताराम, ओ सीताराम, सीताराम, सबसे प्यारे तू सीताराम, रघुपति राघव राजा राम, पतित पावन सीताराम। ब्रजेश भाई प्रधान जी 500 रुपए का पुरस्कार और देते हैं, बार बार धन्यवाद। भाई जी ने 100 रुपए का इनाम दिया, बार बार धन्यवाद। सातवां, चौथा मास लग्या राणी ने, झूठ बोलणा छोड़ दिया, सत का नरजा धर्या कालजे, घाट तोलणा छोड़ दिया। पांचवा मास लग्या राणी ने, घूंघट खोलणा छोड़ दिया। कदे मेरा बेटा काला हो गया, बाहर डोलणा छोड़ दिया। छठा मास लग्या राणी ने, नए नए कपड़े करे सफाई। शुक्ल पक्ष के चंद्रमा ज्यूं, दिन दिन होगी कला सवाई। सातवां, आठवां अर नौवां, 3 महीने कैसे रहे? गर्भ ठहरते ही औरत का टेस्ट बदल जाता है। लुगाई भी गीत गावै है, जच्चा की चटोरी जीभ जलेबी भावै है। कोई माटी खाण लाग गया है, कोई कांकर खाण लाग गया है, कोई कत्तल खा है, बासण के बासण खा गया है। दादा ने कहा, अगले 3 महीने में। जाग्या राणी नै। ओ सत मामास जाग्या राणी नै। सत मामास, सत मामास लाग्या राणी नै। कती खटाई छोड़ गई। सूक्ष्म भोजन करण लागगी, पान मिठाई छोड़ गई। अठमां मास लाग्या राणी नै, सुरमा स्याही छोड़ गई। हरदम बैठी रहे पलंग पे, शहर घुमाई छोड़ गई। हरदम बैठी रहे शहर घुमाई छोड़ गई। अरे नौमां मास लाग्या राणी नै, नौमां मास लाग्या राणी नै। रघुवर में सुरती लाई, शुक्ल पक्ष चंद्रमा, धन धन होगी कला सवाई। बेटे का वरदान मिला जब राणी फूली नहीं समाई। शुक्ल पक्ष चंद्रमा, धन धन होगी कला सवाई। आदरणीय बुजुर्गों ने आशीर्वाद दिया, बार बार प्रणाम। मोनू भाई 100 रुपये, धन्यवाद। आदरणीय सुरेश जी 100 रुपये का पुरस्कार दिया, धन्यवाद। 100 रुपये का आशीर्वाद दिया, बार बार प्रणाम, धन्यवाद। आखिरी कली।